मेरे च नेईं। अच्छे कर्म करने दा फल होंदा। जेह्ड़ियां माता गर्भवती सत्संग सुनदियां, कथा सुनदियां ना, उस सत्संग दा प्रभाव बच्चे पर भी पौंदा, गर्भ च। उ'नें सुनना चाहिदा, सुनना सारें चाहिदा ऐ, पर किश संस्कार बच्चे बिच माता पिता दे संस्कार बी दिंदे न। एह् प्रमाणित ऐ शास्त्र बिच कि वीर अभिमन्यु ने चक्रव्यूह रचना जेह्ड़ी गुरु द्रोणाचार्य ने कीती, उ'न्नै छे द्वार दी कथा सुनी दी ही, सतमें दी नेईं सुनी दी। माता सेई गेई, कथा नेईं सुनी सकी ते होर लब्भी थी। ते सतमें द्वार जानियै वीर अभिमन्यु चक्रव्यूह गी भेदी नेईं सकी। और धर्म प्रेमी बंधुओ, माता कयाधु हिरण्यकश्यप दी घरआली, ओह् तपस्या करन गेदा, ओह्दे मगरा आक्रमण कीता कि बंदी करियै उसी लेआ जंदा। ते रस्ते विच देव ऋषि नारद ने छुड़काई लेआ। उ'न्नै आखेआ, "जिसलै तपस्या करियै आया ते उ'न्नै तुगी नेईं छोड़ना।" ओह् मना बुरे कन्नै बैर ऐ, घर आह्ली कन्नै ठीक ऐ। ते ओह्दे कोला उ'न्नै छुड़काई लेआ ते उसी आश्रम च छोड़ेआ। ओह् कथा सुनदी रेही, जेह्ड़ा ओह्दा अंदर बच्चा हा प्रहलाद, ओह् इन्नी विद्या ग्रहण करियै उसी पता लग्गी गेआ कि इक परमात्मा सच्च ऐ, संसार च बाकी झूठ ऐ। ऐसे ऐसे दृष्टांत प्रमाण। असें बच्चे गी लेइयै औना चाहिदा सत्संग स्थल। जे कोई पुत्तर दुख दिंदा ना, ते पुत्तर नेईं दुख दिया करदा, कर्म दुख दिया करदा। पुत्तर दे पाप ऐ जेह्ड़ा पुत्तर दे रूप बिच आया। जे कर्म चंगे होंदे, ते पुत्तर माड़ा पैदा गै की कर होंदा, कवत्ता की होंदा? कवत्ता ते तां पैदा होया, कर्म माड़ा। कर्में कन्नै पति मिलदा, कर्में कन्नै पत्नी मिलदी। केईं पत्नियां पति गी राह लाई दिंदियां। ओह् नास्तिक होंदा ऐ ते उसी आस्तिक बनाई लैंदियां, भक्ति दी लैन पर लेई औंदियां। और धर्म प्रेमी बंधुओ, सत्संग बच्चे गी सनाने दा अर्थ ऐ, कोई माता ही अच्छे कर्म है कि ओह्दे घर पुत्तर चंगा पैदा होया, बड़ा पढ़ेआ लिखेआ, बड़ा पिछले कर्म चंगे हे, अग्गू दा उसी उ'न्नै ज्ञान नहीं दित्ता। ना आपे सत्संग सुनन गेई ते ना उसी जान। पिछले कर्म दे फलस्वरूप चंगे कर्म कीते दे हे, ऐसा पुत्तर पैदा घर होया, बड़ा बड्डा अफसर, बड़ा बड्डा अफसर बनेआ। मां बड़ी खुश। कोई कर्म नहीं चंगा करदी, कोई सत्संग नहीं सुनदी, कोई दान नहीं करदी, कोई मंदर नहीं जांदी, लेकिन पुत्तर एक अफसर। फिर हर बंदा पाप भी करदा ते पुण्य भी करदा, झूठ भी बोलदा ते सच भी बोलदा। हर बंदा, फर्क इन्ना ऐ कि जेह्ड़ा सच बोलदा ना, जे ओह्दा कदें झूठ बज्जी जा ते उसी रातीं नींदर नहीं औंदी, मेरा क्या झूठ। ते जेह्ड़ा झूठ मारदा ना सारी ध्याड़ी, ते जे ओह्दा कदें सच गल्ल होई जा ते सौंदा ओह् बी ऐ, मेरा क्या सच गै। ओह् झूठा बिच रमोए दा, ओह् सच्चा बिच रमोए दा, फर्क दोनें बिच। कोई बोलदा झूठ, जे सच बोली जा ते पछतावा होए, ओह् ओह्दे सामनै सच लगदा। क्योंकि एह्दे अंदर झूठ, ते जेह्ड़ा सच बोलदा, झूठ बोली जा, ओह्दे पर रोंदा। ओह् माता दा पुत्तर ते अफसर बनी गेआ, पिछले कर्में दे अनुसार। लेकिन सज्जनो, संसार च सारे फल पकदे ते मिट्ठे होंदे, लेकिन इंसान स्वरूपी फल पकदा ते कौड़ा होंदा। बुड्ढा कुसै गी चंगा नहीं लगदा। पर जे पुत्तरै गी ज्ञान होऐ, उस बुड्ढे दी भी सेवा करदा ऐ। पुत्तरै गी ज्ञान तां होंदा जे माता पिता ने अच्छे संस्कार आपे भी कीते दे होन ते उ'नेंगी कोई सेवा। नेईं ते एह् शरीर ऐ जेह्ड़ा, एह् परिवर्तनशील ऐ। परिवर्तनशील ऐ, बदलदे रौंह्दा ऐ, पल पल बदलदा ऐ। कोई समां औंदा ऐ, एह् बंदा घड़ी घड़ी शीशा दिखदा ऐ, अपना चेहरा, मूंह बड़ा शैल लगदा ऐ। ते जिसलै बुड्ढा होई जंदा ते शक्ल माड़ी होई जंदी, अपना मुख भी दिक्खने च तंग पौंदा ऐ, ओह् भी दिल नहीं करदा ऐ। अपना मूंह बी नहीं शैल लगदा। पैह्लें कुसै गी नहीं दिंदा, फिर अपने गी दोश दिंदा कि में केह् बनी। जिन्ना मर्जी सोह्ना बंदा होऐ, जुआनी बिच, बुढ़ापे बिच कोई नहीं रौंह्दा। और धर्म प्रेमी बंधुओ, पुत्तर जिसलै अफसर बनेआ, जिसलै ओह्दे कन्नै ब्याह होआ, ओह् कुड़ी भी बड़ी बड्डी अफसर। हून मां दे पाप कर्म अग्गें आई गे। पैह्लें पुन्न कर्म आए पूर्व जन्म दे, ते पुत्तर चंगा भलेआ पढ़ेआ लिखेआ अफसर बनेआ। हून जेह्ड़े माड़े कर्म अग्गें आए, ते नूंहां ने धूं देई ओड़ेआ बुड्ढी गी। उसी आखदी, "तूं लाबी बिच नहीं रौह्ना। अस बड़े बड्डे अफसर आं, मेरा पति, में भी अफसर आं, सरकारी गड्डियां मिली दियां, तू लाबी च बैठी दी होंदी, मेरे रैंक दे लोक औंदे न, तेरी अक्खीं दा पानी मंगदा ऐ, चिट्ठी लिखी दी, पानी मंगदा ऐ, तू बदशक्ल होई गेई ऐ, थुक्कनी ऐ, खंघनी ऐ।" जिसलै पुछदे मिगी, "एह् कु'न ऐ?" मिगी शर्म औंदी ऐ, तेरी मां बी आ, पुत्तरा। ते नूंह् आखदी, "तू लाबी च नहीं औना, जिसलै कुसै औना।" मां बोलदी, "मैं बड़ी शौक कन्नै तुगी जन्म दित्ता, बड्डा कीता, पढ़ाया, मैं कुत्थै जाना?" शतोरै बिच लाबी छोड़ी ओड़ी, शतोरै बिच। शतोरै बिच बैड लाई ओड़े। अफसर बड़े बड्डे हे, नौकर चाकर रक्खे। मां गी बड़ी शौक कन्नै घैंटी दित्ती, जिसलै बड़ी भुक्ख लग्गै ते तू बजा कर, उस बेल्लै तू रुट्टी खा। मां ने घैंटी लेई ते शतोरै च रुट्टी। जिसलै जोरै च बंदा होऐ ते जोर अपना चलदा घरै च, फिर कुसै पुच्छने दी केह् लोड़ ऐ? हर बंदे पर समां औंदा ऐ। ते जिसलै बुड्ढा होई जा, हत्था चाबी बी गुज्झी जा, पैसा मंगियै लैने पवै, पैह्लें बब्ब पुत्तरै गी मारदा ऐ। जिसलै पुत्तर जवान होई जंदा, बब्ब बुड्ढा होई जंदा, फिर पुत्तर बब्बै गी मारदा। पैह्लें बारी औंदा कि उ'नें जवान करियै पट्ट। फिर जिसलै जवान होई जंदे, फिर पुत्तरे दा धर्म होंदा, सिर्फ ओह् पुत्तरे दी सेवा करना। उं'दे हत्थ कक्ख नहीं। जिस बेल्लै शतोरै च लग्गी ही, ते नौकरेआनी ने जाना दर्श करन। ओह्दा मन ते नहीं करना खाने गी, पर इस पुत्तरै दे हत्था दा पानी नहीं पीना। परमात्मा मौत दे, जिसी इन्ना पालेआ, इन्ना किश बनेआ, एड्डी बड्डी कोठी दे बिच शतोरै बिच। नहीं बात नहीं। पर तवा लग्गी दी ना, भुक्खा रेही नहीं सकदा। ते बिना आई मौत नहीं आई। मौत मुक्के ते बड़े गुस्से दे नाल फटका खाना ते रोंदे रौह्ना। समां आया, ओह्दे मुड़ी पुन्न कर दे। जेह्ड़ी कुड़ी ब्होई दी आई ना, जिसलै ओह्दा पुत्तर ब्याहेआ, ओह्दे पुत्तर दा पुत्तर ब्याहेआ, जेह्ड़ा उस, जेह्ड़ी कुड़ी ब्होई दी आई, ओह् परमात्मा दी ज्ञानी, सत्संग सुने दे, उसी अच्छे संस्कार हे ओह्दे बिच। सस्सू ने उसी लेइयै, "एह् तेरी दादी सस्स ऐ।" बस्तर अच्छे लाए, सुन्ना कोई किलो पाया, ओह् सुन्ना पाना सौखा, मरदे बी सुन्ना लाई लै। उत्थै ज्यादा बुरा सुन्ना, ते बुड्ढी सुन्ना। सेवा करनी औखी ऐ, उसी दबाना ते पानी पुच्छना, ते ओह्दी सेवा करनी औखी ऐ। सुन्ना ते पाना सौखा, ओह् ते अपने जश्न लग्गे। लोक ते एड्डा बड्डा अफसर पुत्तर ऐ, दिक्खो माऊ गी किन्ना सुनाम ऐ, सुन्ना उ'नें खाना उ'नें। तुझे चाहिदा पुत्तर प्रेम कन्नै बला मिगी, मिगी मां करियै। जिस बेल्लै ओह् आई ते उसी दस्सेआ, दूए दिन ओह् पोतरा नूं उठी, सस्सु सौह्रे मत्था टेकेआ, चरण वंदना कीती, फिर दादी सस्सु बोलदी, त्रै चार दिन लग्गी। इक दिन ओह् पुच्छन लगी, "एह् दादी मां, तू अंदर की नहीं औंदी दादी? कैह्ली स्टोरै च रेही रौंह्दी? ते रोंदी रौंह्दी, केह् गल्ल ऐ?" उन्नै आखेआ, "पुत्तर, आपे तुगी बल्लें बल्लें पता लग्गी जाना। मिगी अंदर जाने दा हुक्म नहीं था।" उन्नै आखेआ, "की कसूर कीता?" उन्नै आखेआ, "मेरा एह् कसूर ऐ, में बुड्ढी होई गेई। हून मेरा शरीर चंगा नहीं रेहा, मिगी कोई चंगा नहीं।" उन्नै आखेआ, "मां, सदा जवान रौह्ना, हर इक दा दुख। तू होई गेई ते केह् होई गेआ? मां ते तू है, पुत्तर ते तेरे वास्ते।" ओह् आखन लगी, "मिगी बाहर कड्ढी ओड़ो, उन्नै स्टोर अंदर औने दा इजाजत।" ते उन्नै आखेआ, "एह् घैंटी नहीं।" उन्नै आखेआ, "घैंटी दित्ती दी, भुक्ख लग्गग ते बजाया तेरी चीज आई सकदी।" ते नौकर हत्थ रोटी दित्ती। उन्नै आखेआ, "मां, मैं अज्ज ही इस घरा बिच, मेरा भी हक बनदा है। तेरा पुत्तर है ते तेरा पोतरा मेरे घर आया, पर आपकी जिंदगी ऐसे कि कोई लोड़ नहीं कहते।" उन्नै सवेरै रुट्टी खलानी, कन्नै उसी दबाना, कन्नै उसी प्रेम कन्नै बुलाना, मां ने, दादी सस्सू ने रोना, प्रेम दे आंसू, "परमात्मा, मिगी पोतरा नूं चंगी दित्ती। हून कोई चर्चा।" उन्नै दोबारा घैंटी लेई, "तू कदे घैंटी गल्ल नहीं किया, मैं मगरा रुट्टी खा, रुट्टी मां पैह्लें खा।" इक दिन लग्गी, दूआ दिन सस्सू गी पता लगदा है, बोले, "यही स्टोर है।" खट्टा थल्लै, बैड्डा थल्लै दिक्खेआ, घैंटी आई ते पोतरा नूं पुछदी है, "अज्ज बुड्ढी ने घैंटी नहीं बजाई, उन्नै घैंटी कुत्थों बजानी? घैंटी ओह्दी खरै कुत्थै?" ते ओह्दी नूंह बोली, "मां, मैं रुट्टी खलाई आई।" सस्सू ने घैंटी भी लेई आई। "तुगी कोई लोड़ नहीं अपनी सस्सू गी खलाने दी, मैं आई हां। ओह् मेरी भी दादी मां।" उन्नै आखेआ, "घैंटी कुत्थै?" उन्नै आखेआ, "घैंटी ट्रैंका च।" कह दी, "जिसलै तू बुड्ढी होगी ना, ते मैं तुगी भी उस्सै स्टोरा बिच लाना ऐ, ते इ'यै नेही घैंटी देनी ऐ मुल्लै पर।" पढ़ी लिखी दी कुड़ी। सस्सू ने सोचेआ, "मेरी भी बारी, मैं भी ते बुड्ढे होना। ते जेह्ड़ी अज्ज गै मेरे सामनै अज्ज चार दिन नहीं ब्याह होए दे होए ते बोली पेई ऐ कि एह् घैंटी मैं तुगी पकड़ानी ऐ, ते मुल्लै नहीं लैनी, ट्रैंका च रक्खी दी ऐ, इन्नै मिगी पकड़ानी ऐ।" उन्नै आखेआ, "मैं अपनी सस्सू गी लेई औनी आं वापस, तू भी मेरी सेवा कर।" उन्नै आखेआ, "मां, मेरा सुभाऽ गै सेवा करने दा ऐ। मैं सस्स दा सुने दा ऐ, सस्स सौह्रा ते दादी सस्स। मैं अपनी मां छड्डी आई, तू तां मेरी मां।" ऐसे संस्कार जेह्ड़े ने, एह् सस्स दा सुने दे बराबर। उस्सै बेल्लै सस्स गेई, जाइयै माफी मंगी, अपनी सस्सू गी चुक्कियै अंदर लाबी च, हस्से वस्त्र पाए, घरै दा वातावरण बदली ओड़दा कोई चीज। सत्संग सुन।